जोहार, मैं हूं तपेश जैन। हमन मन रंग मंदिर में हैं, स्वर्गीय विजय कुमार पांडे घर द्वार, जेकर फिल्म रहिसे 1965 से 71 को, 11 मार्च के कल ओकर पुण्यतिथि रहिथे, ओकर स्मृति में आज सुर सप्तक द्वारा एक छत्तीसगढ़ी के गायन के प्रतियोगिता रखे गइसे। ओकर सुपुत्र जयकिशोर पांडे जी हमर साथ में हैं। का कहिबे जयप्रकाश भैया, बड़ा मंच देत हे और याद करत हन मन पुरखा के। सर्वप्रथम तो मैं अपन बड़े भैया माननीय श्री तपेश जैन के चरण के चरणामृत लेवत हौं, अउ संगे संग मोर बुआ जोन कारी में अपन अभिनय के माध्यम से, जीवंत अभिनय के माध्यम से कारुणिक छत्तीसगढ़ के नारी के कारुणिक पुकार ल उद्गरित करिस। आँख से गंगा जमुना त्रिवेणी के संगम वो समय जनमानस के आँख से बहाय, अइसन वो समय के कारी के दृश्य रिहिसे। अउ स्वर्गीय श्री विजय कुमार पांडे, जेकर मैं सुपुत्र हूँ, वो छत्तीसगढ़ी फिल्म घर द्वार फिल्म के निर्माण करिस। ओकर यही सपना रिहिसे कि हमर छत्तीसगढ़ बोली जोन हे, तेला भाषा के दर्जा मिले अउ छत्तीसगढ़ के संस्कृति, कला, एकर खुशबू महर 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 पूरा विश्व वसुंधरा म एकर महक ह फैले, अइसन एकर विचारधारा रिहिसे। छत्तीसगढ़ी संस्कृति, कला, गंगा ल कलकल कलकल, छल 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 करत बहना हे। स्वर्गीय श्री विजय कुमार पांडे के इही कहना हे, स्वर्गीय विजय कुमार पांडे के इही कहना हे। स्वर्गीय विजय कुमार पांडे के अंदर में ये ज्वालामुखी रिहिसे कि हमर छत्तीसगढ़िया मन ह आगू बढ़े, दुनिया के सब आगू बढ़ गे, तैं काबर पछुआए हस, ठोक के छाती आगू आ जा, काबर कोलिहा कस लुकाए हस, काबर कोलिहा कस लुकाए हस, काबर कोलिहा कस लुकाए हस। आज ओकरे वाणी ल देख करके जनमानस के आँखी से गंगा के धार बोहाथे, अउ गंगा के धार बोहा करके जनमानस कहिथे कि छत्तीसगढ़ के दुलरवा मयोरा बेटा दाई के कोरा म सो गे, छत्तीसगढ़ के दुलरवा मयोरवा बेटा दाई के कोरा में सो गे। हे भगवान, हे भगवान, अइसन काबर हो गे? हे भगवान, अइसन काबर हो गे? हे भगवान, अइसन काबर हो गे? छत्तीसगढ़ के पहली मॉडल डॉक्टर शैलजा ठाकुर हमर साथ में। का कहिबो घर द्वार और विजय कुमार पांडे, जय कुमार। विजय कुमार पांडे जी के घर द्वार एक क्लासिक फिल्म हे अउ अतका सुघर साफ सुथरा फिल्म वो बनवा रही, पारिवारिक एक फिल्म रहिसे, जेमा एक संदेश भी रहिसे, छत्तीसगढ़ के संस्कृति, ओखर सभ्यता, ओखर सुघर गांव ला, दृश्य ला दिखात हुए एक अतका बढ़िया ओमा मधुर मधुर गाना रहिसे। तो विजय पांडे जी ओ समय बहुत बड़े काम करे रहिन हे। तो दो पिक्चर के मैं नाम लेना चाहूँ, कहि देबे संदेश अउ घर द्वार। ओमा जो श्री हरि सिंह ठाकुर रहे, जो गीतकार हैं, वो हमर चाचा है ना, मोर चाचा शैलजा ठाकुर, अउ हमन के चाचा, हमर परिवार के चाचा, अउ विजय पांडे जी ला उनखर दुलरुआ बेटा के मैं अभी जो बहुत ही भावुक वीर रस के वीर रस के कविता सुने हों, तो वो छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे बढ़ाए बर जो मशाल जले हुए हे, ओला बिल्कुल ओखर बहुत बढ़िया वाहक ये हैं, अउ ओला आगे बढ़ाए बर ये जी जान से जुड़ जाही, ये मोला पक्का विश्वास हे अउ मोर पूरा आशीर्वाद हे कि ये छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे बढ़ाए बर पिक्चर के माध्यम से, चाहे मंच के माध्यम से अपन पूरा काम करत रही, मोर पूरा आशीर्वाद हे। हमर साथ में चौधरी जी भी है, का कहिबो, राजनीतिक फील्ड में भी है और परिवार से भी है, का कहिबो चौधरी जी? हमर ये स्वर्गीय विजय कुमार पांडे जी के 11 मार्च के ओकर स्वर्गवास हो रहिस हे। जी, जी। और हमर जौन 65 से लेके 71 तक जौन छत्तीसगढ़ी भाषा में फिल्म बनाए रहिस हे स्वर्गीय विजय कुमार पांडे, एक क्लासिक फिल्म रहिस हे, साफ सुथरा फिल्म रहिस हे। और घर दुआर में एक कहानी रहिस कि ये हमर घर में का होथे, हमर ये संदेश पहुँचाए के काम करिस। और ये हमर भनपुरी के मालगुजार रहिस, सबके बसाए के काम करिस, सबके जोड़े के काम करिस। हमर मन के बीच में नहीं हवय, बाकी ओकर बताए हुए रास्ता हमर ये परम मित्र जय किशोर पांडे जी हवय, जय प्रकाश पांडे जी हवय, एमन ओकर रास्ते में चलत हवय, हमन ओकर रास्ते में चलत हन। और सबला, जौन हमर संगीत सुर होवत हे, एमा जौन नन्हे मुन्ने हमर पूरे छत्तीसगढ़ से बच्चा मन आए हे, वो मन अपन आज ओकर जयंती, ये स्वर्गवास के पुण्यतिथि के अवसर पे एमन आए हे, ओकर मन के स्वागत करत हूँ। ओमन अच्छा गाना गीत गावत हे और आगे बढ़े, हमर छत्तीसगढ़ के नाम करे, यही हमन बताना चाहत हूँ। हमर सरला बुआ भी यहाँ उपस्थित हवय और एकर छाया में हमन दो शब्द बोले के हमन ला मौका मिलिस, ओकर बर मैं धन्यवाद देवत हूँ। जय हिंद, जय छत्तीसगढ़। का कहिबो जय प्रकाश भैया? आज स्वर्गीय विजय पांडे जी ला याद करत हन। 11 मार्च के ओकर पुण्यतिथि रहिस हे, तो ओकर उपलक्ष्य में सुर संगीत आइडल सॉन्ग के कंपटीशन पहली बार छत्तीसगढ़ में रखे गए हे ओकर सुरता में, जेकर लिए आज यहाँ फाइनल राउंड चलत हे रंग मंदिर रायपुर छत्तीसगढ़ में। एकर पहली ऑडिशन होइस हे कोरबा में, राजनांदगांव में, भिलई में, रायपुर में, और आज ओकर पुण्यतिथि के पावन अवसर पखवाड़ा जो चलत हे, ओमे आज छत्तीसगढ़ी के प्रतिभा जो ग्रामीण अंचल में हे, शहर में हे, ओमन ला मंच दे बर, वो प्रतिभागी मन ला उच्च स्थान में पहुँचाए बर, हमर छत्तीसगढ़ी भाखा के संस्कृति हा देश में फैले हे, पर एला विदेश में फैलाए बर भी हमर मीडिया वाले मन के बहुत सपोर्ट हे, जेकर ले हम मीडिया वाले मन ला भी धन्यवाद देथन और सुर सप्तक परिवार ला, गायक गायिका जो प्रतिभावान हे, संस्कृति के हवे, जो मन सियान मन जो आए हे, हमर शैलजा ठाकुर डॉक्टर हमर बुआ हे, जेन प्रथम छत्तीसगढ़ी मॉडल हे, हमर संस्कृति हे और मातृ दिवस भी मनात हे, तो ओकर पखवाड़ा में पहुँचिस हे अपन भाई ला श्रद्धांजलि दे बर। तो हम चाहथन कि ओकर नाम ह पूरा विदेश में जाए, विजय पांडे के, हरि ठाकुर जी के, शैलजा ठाकुर जी के नाम और हमर छत्तीसगढ़ी संस्कृति से जुड़े हुए जतका भी हे कलाकार मन, ओमन उच्च स्थान प्राप्त करे, यही शुभकामना हे। और मीडिया कर्मी मन ला भी हमर शुभकामना हे। जय जोहार छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत। बहुत अच्छी बात है कि हमन मन के जो है छत्तीसगढ़ी भाखा बोली और यहाँ के संस्कृति ला बगराए के काम देश विदेश में आप सब झन करत हन, आप मन ला साधुवाद। और ऐसे ही परिवार के, विजय कुमार पांडे के परिवार के नाम बढ़ात रहो। मैं तपेश जैन, नरेंद्र ठाकुर के साथ में जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप ला भी बहुत बहुत जोहार छत्तीसगढ़।